कि जि'यां जगमोहन हुंदे बारे च बी असें बड़ा सुने दा ऐ, गवर्नर साहब साढ़े, तां उं'दे बारे च में थोह्ड़ा जानना चाह्न्नां। साढ़ी जनता दी तुसें थोह्ड़ा जेहा दस्सो कि ओह् किस टाइप दी पर्सनैलिटी हे, उ'नें कुछ डिसीजन जेह्ड़े स्ट्रांग लैते हे, तां ओह् क्यों निं इम्प्लीमेंट होई पाए फाइनली, ते जिस वजह कन्नै एक्सोडस ऑफ कश्मीरीज होया, कश्मीरी इत्थूं जाना पेआ, कश्मीर तों बाहर निकलना पेआ, मोस्टली ते बेचारे दिल्ली, बॉम्बे, पुणे सैटल होना पेआ उ'नेंगी, मतलब। बेसिकली एह् हा कि जि'यां 89 च आतंकवाद यानी कि फलेआ। जी। उस आतंकवाद च बिच यानी कि साढ़ी जेह्ड़ी सेंट्रल गौरमैंट ओह् टिकी निं हैन। ठीक। वीपी सिंह दी सरकार ही। ठीक। साल डेढ़ साल रेही, ओह्दे बाद च नरसिम्हा राव आई गेआ। ठीक। बिच चरण सिंह आई गेआ, फिर सारे 2-2, 3-3 म्हीने, कोई 6 म्हीने कट्ठा करदा। स्टेबिलिटी नहीं है। बिल्कुल, बिल्कुल। अगर स्टेबल सरकार कोई भी होंदी ना, तो कोई ना कोई फैसला यानी कि ठीक कर। ओह् नेईं होआ ते फिर ओह्दे बाद च यानी कि जबरदस्ती जिस प्रकार दा असें संघर्ष कीता इत्थै, उसलै काफी बड्डे प्रोटेस्ट बगैरा होए। ठीक। ते जगमोहन गी असें आखेआ कि इत्थै लगाना चाहिदा। ठीक। जगमोहन इक सख्त आदमी हा, हालांकि पराना ओह् कांग्रेस कन्नै जुड़े दा हा, संजय गांधी कन्नै बड़ा क्लोज हा। अच्छा। लेकिन इत्थै आने दे बाद च जिस प्रकार दा कम्म कीता उ'नें, उ'नें अपनी ऑटोबायोग्राफी लिखी दी ऐ। जी, जी। ते ओह्दे च साफ लिखे दा कि में जिस दिन पैह्ला दिन आया, जी। पैह्ला दिन में जम्मू रुकेआ, दूए दिन में श्रीनगर गेआ, ते उत्थै यानी कि नारे जिस प्रकार दे हे, इ'यां लगदा हा कि में हिंदुस्तान च निं आं। अच्छा। में कुतै सऊदी अरब बैठे दा। इस प्रकार दा म्हौल हा। ठीक, ठीक, ठीक। और ऐसा हा कि ओह् अगर फोर्स नेईं होंदी, तो मेरे आह्ले बी यानी कि मिगी मारी सकदे। अच्छा। लेकिन फिर बी उ'नें कुछ उत्थै रेहियै सारी चीज स्टर्न एक्शन लैना शुरू होई। कम्म करने आह्ले सारे आतंकवाद दे उग्रवाद ते सारे श्रीनगर ते कश्मीर हे। बिल्कुल। कश्मीरी पंडित यानी कि उत्थूं नस्सा दे हे। बिल्कुल। ते उं'दे पर जेल्लै अत्याचार होआ, थोह्ड़ा होआ दा हा, ओह् बापस आई गे ते फिर जेह्ड़े करने आह्ले हे, बिल्कुल। उ'नेंगी थोह्ड़ा पनिश करने दी कोशिश कीती गेई। तो फिर इक डेलीगेशन आया हा जम्मू दा, दिल्ली दा। ठीक। राजीव गांधी दी क्यादत च। अच्छा। पूर्व प्रधानमंत्री हे। जी। ओह् आने दे बाद च उ'नें हो हल्ला चुक्केआ। ओह्दे च सीताराम येचुरी हा, राजीव गांधी हा, फिर एह् अपने लालू प्रसाद यादव, मुलायम सिंह, ठीक। एह् सारे गै। ठीक, ठीक। उ'नें आखेआ जी, खून कन्नै हत्थ इ'नें रंगे दे न, अच्छा। जगमोहन ने। अच्छा। इसी बापस बुलाओ, बापस बुलाओ। और शायद तुसें पता ना, जगमोहन केवल मात्र सवा साल, डेढ़ साल रेहा इत्थै। बिल्कुल। उ'नें काफी उसलै यानी कि सारे म्हौल गी ठीक करने दे बाद च कश्मीर गी बापस उसलै अगर नेहा आई सकदा, अगर होर कुसै बी लगांदे, नेहा बापस आई सकदा। ठीक। अगर सेंटर च कांग्रेस दी गौरमैंट बनदी होऐ, तां बी निं बापस आई सकदा। ठीक। इस खातर थोह्ड़ी हारी यानी कि ओह् करने दे बाद च, और जगमोहन इक ऐसा चीज ऐ कि ऑन स्पाट डिसीजन लैंदा। ओके। और ओह्दा फालो अप होंदा। ठीक। फर्ज करो इत्थै आखियै ना फलानी चीज करने ताईं, हां। तो उ'नें अपना जेह्ड़ा ओएसडी होंदा, उसी लिखना, नोट करके रक्खना। शामीं 10 बजे दे बाद च उ'नें सारे जिन्ने बी चीजां दिनें आखी दियां होंदियां, हां। शामीं पर्सनली फोन कराना उ'नें, उ'नें पुच्छना, "वो उस काम का क्या हुआ?" अच्छा। "मैं कह के आया था, मैं वो," यानी कि उसका फालो अप। ठीक। ओह्दा फालो अप करने ताईं जेल्लै जरूर होग, ते फिर ऑफिसर बी डरदा मारे, "मिगी जवाब देने पौग शामीं गै।" बिल्कुल। ते ऑफिसर कम्म करदा। इस प्रकार अगर कुछ लोग होन, ते सारी चीज च ते जगमोहन च ते बड़ी बड्डी पर्सनैलिटी ही। बाद च रिटायर होने दे बाद च इक क्लब ऐ आईसीएसआर, उत्थै बैठदे हे ओह्। ठीक। मेरा जाना होंदा हा काफी, उत्थै बैठदे होंदे हे, क्योंकि इन्ने बी रिटायर्ड ऑफिसर, आईएएस, आईपीएस, यानी कि ऑफिसर सारे उत्थै बैठदे न। ठीक। और दो चार यानी कि गवर्नर बी आए, ते फिर उ'नें अपना टेबल होंदा हा रक्खे दा परमानेंट। ते पूरे आना 10-11 बजे नै, स्टडी स्टूडी करनी जी, वो शामीं तक चाह् पर गै होंदा इं'दा, खासकर जिन्ने बी इंटलैक्चुअल होंदे ना, हां, हां। इ'नें सिर्फ चाह् चाहिदी होंदी ऐ, खाने पीने दा घट्ट शौक होंदा। ते फिर पूरा दिन बैठियै, उं'दे कन्नै बैठियै गपशप चलदी रौंह्दी ही। उ'नें दिनें में काफी बार गेआ, में जेल्लै राज्यसभा बड़ेआ। इस खातर ओह् इक ऐसा व्यक्ति हे जेह्ड़े कि एक्शन फर्स्ट ऐ और एक्शन दे बाद च फालो अप। ठीक, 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 ठीक। तां गै यानी कि ओह् कामयाब बी होए ते आने आह्ले दिन बाद च ते इ'नें करने, जि'यां ओह् बाद च अर्बन डेवलपमेंट मिनिस्टर बी रेह् न। ठीक। बड़ा अच्छा कम्म कीते न उ'नें अपने टाइम। ठीक, ठीक, ठीक। इस खातर पर्सनैलिटी ते है गै हे, उस पर्सनैलिटी गी अज्ज नमन करने अस। और उं'दा दित्ते दा अज्ज जम्मू बचे दा, जम्मू कश्मीर बचे दा, ते उं'दी बदौलत बचे दा। बिल्कुल। अगर अदरवाइज 89 जेह्ड़ी हालत ही, 90 दी, तो जम्मू कश्मीर नेहा बची सकदा उसलै। जम्मू ते बची जंदा, कश्मीर नेहा बची सकदा। ठीक, ठीक, ठीक। इसका ड्यू टू जगमोहन सारी चीज़ां।